से प्लानिंग के लोग करता कि अब का करे के बा हमने के गाना बाजत नहीं ठीक नु पूरा लोग बैठे था। अभी कुछ दिन पहले मुर्गा मुर्गी लोग कइले रहे अपने में लोग लड़ रहे खेसारी या प्रमोद पूरा एकदम कइले रहा लोग। ऊ कहस कि तते आओ पटना तो ऊ कहस कि हम तो पटना आई रही तते भाग काहे गइले तो अब की बेरा ई सब तू लेकिन बढ़िया घर नेवता देले बड़ा लोग ठीक बा। अच्छा भैया सुधर जीव बढ़िया से आदमी बन जीव। जितना सारा भाई हमारे जुड़ल बा आप सब दबा के तनी शेयर करी तो महाराज एकदम शेयर करी जा। शेयर ना रुके के चाहिए शेयर करी जा। और शाम के हम भी अपना पेज से आज लाइव रहब। देखी अब ई लोग तो गा देले बड़े तब तो रेलाई भैया के तरफ से चालू बा। बिल्कुल कहाँ से छोड़ दिए महाराज के कोई से कम बता रहा आदमी थोड़ी कम बा कि थोड़ी जान का पता तू गई बा उल्टा पलटा